सखर में खबर ईंदा हाल त सिंध हाई कोर्ट सखर में बदअमनी केस जी ॿुधणी जारी है। जस्टिस सलाउद्दीन पंवर रिमार्क्स ॾींदे चयो आहे त सरदारी निज़ाम सिंध जो बेड़ो ॿोड़े छॾियो आहे। सिंध में जेके ऑफिसर लॻनि था इहे सरदारनि जा ॿाहिरि आहिनि। सिंध हाई कोर्ट सखर बेंच में बदअमनी केस जी ॿुधणी दौरान जस्टिस सलाउद्दीन पंवर चयो त सिंध में सरदारनि जे करे बेड़ो ॿुॾी वियो आहे। बदअमनी चोट चढ़ियल आहे। सिंध में जेके ऑफिसर लॻनि था इहे सरदारनि जा ॿाहिरि आहिनि। अस्सलाम वालेकुम जी, मैं तव्हांजी पंहिंजी शैला गोले मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां त सूमरो वॉलपेपर शॉप हैदराबाद कासमाबाद मेन में दुकान खुली वई आहे ऐं राब्ते जे लाइ रांझण अली सूमरो। जीअं तव्हां पंहिंजे घर में वॉलपेपर्स वग़ैरह लॻारायो था या डेकोरेशन जो खोड़ सारो कमु करारायो था त यकीनन नंबर ते तव्हां राब्तो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।